किसे ने बतला के देख ले, इतना बदलाव आ गया समाज में। किसे ने बतलावना, सुथरे बतलावेंगे, न्यू कहेंगे, "रे, कोई आफत आ जा ना, एक बार बेरा कर दिए यार, तू आड़े तो जिगर का म्हारा।" अर फेर जब कोई दिक्कत आवे ना, जब फोन करे, जब स्विच ऑफ आवे। इसा टाइम आ गया। चौगरदे ने घूम के देख्या, कोई भी नहीं पाया। हमारे गुरु जी एक बात कहा करते हैं, देखो भाई, अर वर्तमान में जियो। हमने नंबरदार एक बात के पक्षधर है, वर्तमान जियो, पाछे जो होया वो अच्छा ही होगा, अर आगे का बेरा किसने जो होगा देखी जागी। वर्तमान में जियो, आनंद लो अपना, घणी दुविधा मत ठा करो, टेंशन में मत रहा करो। पर एक आधा तो रानी भड़क रखेगा। दूसरा भी हंसे। रानी भड़क रखेगा जिसका कोई मतलब नहीं। एक न्यू ए भूंडा मुंह करे बैठा। अरे भाई, क्यों भूंडा मुंह कर रहा है, के बात है? बोल्या, बस के बताऊं, एक बात की चिंता खाण लाग रही है। अरे के बिजली पड़ी, के बात है? बोल्या, के बताऊं दादा, मखा के, अक या सारी दुनिया मरेगी। अरे जब या कोई चिंता की बात है भाई, मरण दे भाई, देखो जो आया उन्ने जाणा तो पड़ेगा। तन्ने भूंडा मुंह क्यों करया, तू चिंता क्यों ठा रहा है? बोला, दादा मन्ने इस बात की चिंता है। क्या की? अक बोला, जो आखिर में मरेगा उसने फूक के कूणा होगा, ते रानी भड़क एक आधा खामखा की ठा देगा। ते इसी मत राख्या करो, अपने वर्तमान में जियो, त्योड़ी घेरे बैठे रहेंगे। हाँ, त्योड़ी घेरे बैठे रहेंगे। अरे ये देख, एक आधा ऐसा होगा, देख कितनी बढ़िया बात कर ले, अगले का न्यू मुंह करके लगा, जणु आँच आगे बैठे। हंसे ना गुदगुदी करे ते भी रे, क्यों फांसी दे रहे हो देश के? ऐसा करो। आज के भाई, आज के माहौल ने देख के म्हारे गुरु जी न्यू कहा करते कि भाई चौगरदे के घूम लिया। कोई मुनकर मेल पाया ना। अर रंग ढंग लिया देख जमाना, मेरी समझ में आया ना। ओ चौगरदे तो घूम लिया, मुनकर मेल पाया ना। ओ रंग ढंग लिया देख जमाना, मेरी समझ में आया ना। ओ चौगरदे तो घूम लिया, मुनकर मेल पाया ना। ओ रंग ढंग लिया देख जमाना, मेरी समझ में आया ना। भाई रिश्वत खोरी बेईमानी का। रिश्वत खोरी बेईमानी। ये सारे बाराबांट होए जो सदा गुलामी भोग्या करते, आज वे मुल्क की लाट होए। ये साथी बन के दगा कमावे, इसे इसे जड़ काट होए। तहसीलदार, पटवारी, क्लर्क, ये लोभी टीटी गार्ड होए। तहसीलदार, पटवारी, क्लर्क, ये लोभी टीटी गार्ड होए। अरे के जीना जो खोटी करके, के जीना जो खोटी करके। अरे फिर पाछे पछताना। रंग ढंग लिया देख जमाना, मेरी समझ में आया ना। चौगरदे तो घूम लिया। ओ रंग ढंग लिया देख जमाना, मेरी समझ में आया ना। ये भाई जयवीर मेंबर साहब गांव पुराना से 200 रुपये से मान सम्मान करते। मेंबर साहब का बार बार धन्यवाद, धन्यवाद। दूसरी कली में क्या देखा घूम करके, क्या बताऊं? भाई धर्म कर्म के जाणनिया के, धर्म कर्म के जाणनिया के, ना होणे पावे हार कती। माँ के जाए दोनों भाई मिलते ना एक सार कती। बेरा ना किस ढंग की दुनिया, रहा नहीं एतबार कती। अरे चोरी जारी बेईमानी सै मेरी समझ तै बाहर कती। चोरी जारी बेईमानी सै मेरी समझ तै बाहर कती। पाप रूप का बोझा धर लिया। पाप रूप का बोझा सिर पे। अरे कुछ भी धर्म कमाया ना। ओ रंग ढंग लिया देख जमाना, मेरी समझ में आया। ओ चौकड़ देख घूम लिया। ओ रंग ढंग लिया देख जमाना, मेरी समझ में। ओ हो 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 हो। लोगो चाल चलन। एकला बेबे गोड्डा का सब जाएगी, एकला माने। एक डग्गा दे। अरे तू बूढ़ा मत जा, सीप लाग जाएगी थारी दोनों आगी। तू आड़े रह। इसने छो मारे वो। इसने छो मारे वो। तू आड़े रह भाई। नंबरदार है, यो ना पल्ले पड़न दे कुछ भी, इसने आप तो कुछ सुनना ही नहीं है। हाँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आ जाएगी फिर, पा भाई बताओ, मोटरसाइकिल बताओ इसकी कित सै। पा जाएगी, पा जाएगी। पा जाएगी, आड़े पा जाएगी। ना छोम ना रे, पा जाएगी, पा जाएगी, पा जाएगी। ना, कोई ना, लाडले, कोई ना। पा जाएगी। भाई, मोटरसाइकिल बताओ इसकी। भाई जी। बस तो फिर रोला है के? यो बैठा जब के रोला है के? 15-16 हजार में गौशाला के ना रे, ठीक सै जो कुछ हो रहा सै पाँच। हाँ, ठीक है। फोन में घेर देगा। हाँ, ठीक है। ना तू आड़े ना, तेरे पता करवा ले, तेरा फोन नहीं है। फोन भी खो रहा है, मोटरसाइकिल भी खो रहा है, बता फिर, हैं? माड़ा बच गया जब थोड़ा और छोटा होता जाणू, वो वोडाफोन वाला कुत्ता है जाणू, वो देखो। इसे नाश्ते का दिखाओ ना, एक वोडाफोन। पर भाई माने कोन्या। बूढ़ी का मुंह है, बूढ़ी का। बुढ़िया का मुंह है। एकला माणस भाई पल्ले ना पड़ते, कुछ यो ना समझ में आवे। आइए। क्या लिखा? हाँ, तेरी बात साची भाई। अरे, तो नंबरदार है, हमने इसे की माननी दिखे है। क्यों? कल आड़ै बनेगा वो काम, ना घरां जाते बालक करेंगे। अर जब उड़ै तै बच गया तो सांझ के बचे ना, क्यूकर भी बीरबानी बांधेगी काम ने। तै बांध जा। आज बे, हाँ ठीक है, जब बनेगा तेरी गेला काम यो। हाँ, बनेगा, बैठ जा। देख, इब इज्जत बहुत कर ली है तेरी नंबरदार ने भी, सारयां ने। इसा ना हो के आड़े तै कदे काम चालू हो जा, भाई बैठ जा। बैठ जा भाई, देखा कदे आड़े तै करड़ाई चढ़ के जा, तू बैठ जा। देखे, सम्मान बहुत कर दिया नंबरदार ने भी, हमने भी तेरे, तो बैठ जा, बैठ। बांधा काम है। अपनी करड़ाई टाल के म्हारा घाल दी, देख। हाँ, बोलिए मन्या, देखे जी से मान सम्मान था। इसे तो उठी आड़े तै। ठीक है। क्या लगा दी फिर? हाँ? नंबरदार बहुत अच्छे आदमी का इस चीज ने कहानी खराब कर दी। ना तो बड़े अच्छे अच्छे आदमी होए हैं, उनका यो एक काम हो गया, बात मान के। तो ये तीसरी कली में गुरु जी ने यह लिखी के जो ठीक थे ना आज, वो न्यू हो रहे हैं, क्यों हो रहे हैं, कैसे? क्या? लोगो, चाल चलन सब बदल गया। चाल चलन सब बदल गया। आज सबकी नीत खराब हुई। ईमानदार माणस के ऊपर सब क्यां की दाब हुई। जिनकी पहला हवा बनी थी, पाछे फीकी आब हुई। क्योंकि दूध दही की जगह चालू यो सुल्फा और शराब हुई। दूध दही की सुल्फा और शराब हुई। तू पी के दारू मगन होया। ओ पी के दारू मगन होया। तन्ने दूध और मक्खन खाया ना। एक जमाना नहीं समझ में आया। ओ रंग ढंग लिया। ओ तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, तेरी मेहरबानियां, ओ तेरी कदरदानियां, ओ कुर्बान तुझ पे। कई जिंदगानियां, ओ तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, कुर्बान तुझ पे। अरे यो म्हारे आला का भी जिक्रा करया है। म्हारे भी इस लाइन में भी बिघन हो रहा है। आखिर में कैसे म्हारे आला का जिक्रा करया कि ये के करे हैं, कैसे, क्या बता।